जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। आदिवासी नेता ले नइ मिलिन राज्यपाल, मंत्री बोलिन विधेयक लौटा दे या राष्ट्रपति ला भेजे। जम्मू कश्मीर के सुरक्षा ला लेके आज गृह मंत्री अमित शाह के अहम बैठक। मुंबई म उद्धव गुट के पूर्व पार्षद योगेश भोईर दू साथी के संग गिरफ्तार, दुकानदार ला धमकी दे के आरोप। ओडिशा म रूसी नागरिक के मौत, कार्डियक अरेस्ट ले गए रहिस पहले शख्स की जान। महाराष्ट्र म लव जिहाद के खिलाफ कानून लाए के तैयारी तेज, डिप्टी सीएम ले मुलाकात करही प्रतिनिधिमंडल। बूस्टर के बाद नइ ले सकही नेजल वैक्सीन, कोविन म चौथा डोज नइ, दूसर देशन म चार से पांच वैक्सीन ले वाले घलो संक्रमित होथे। भाजपा विस्तारक बर हैदराबाद म ट्रेनिंग कैंप के आयोजन। पाकिस्तान और न्यूजीलैंड के बीच टेस्ट मुकाबला के आज तीसरा दिन। साउथ अफ्रीका और ऑस्ट्रेलिया के बीच टेस्ट मुकाबला आज होही। अमेरिका म बर्फीला तूफान ले 38 लोगन के मौत, गाड़ी म मिलत हे लोगन के शव। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।